सिंध एक्शन कमेटी 28 फरवरी ते सखर में सिंध जे वसीलनि ते कब्ज़े, तारी आबादकारी ऐं जबरी गुमशुदनि ख़िलाफ़ एहतिजाजी जलसे जो ऐलान कयो आहे। सिंध एक्शन कमेटी जो सरबराही इजलास सैयद जलाल महमूद शाह जी सदारत हेठि जामशोर में थी गुज़रियो। इजलास खां पोइ अॻवाननि प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो त सिंध जे सामूंडी ॿेटनि ते पीडा ऑर्डिनेंस ज़रिए वफ़ाक़ जे कब्ज़े ख़िलाफ़ सिंध एक्शन कमेटी जी जिदोजहद जो जाइज़ो वरितो वियो। इजलास में सिंध जे सामूंडी ॿेटनि ते पीडा ऑर्डिनेंस ज़रिए वफ़ाक़ जे कब्ज़े ख़िलाफ़ सिंध एक्शन कमेटी जो जाइज़ो वरितो वियो, जंहिंमें इहो मौक़िफ़ इख़्तियार कयो वियो त सिंध एक्शन कमेटीअ जे शानदार जिदोजहद सबबि वफ़ाक़ पीडा ऑर्डिनेंस जो मुदो वधाए न सघियो आहे। ऑर्डिनेंस ख़तमु थी चुको आहे, पर उन बावजूद बि सिंध एक्शन कमेटी सम्झे थी त अञा ताईं इहे ख़दशा मौजूदु आहिनि त वफ़ाक़ ॿीहर सिंध बलोचिस्तान जे सामूंडी ॿेटनि ते कब्ज़े जी नियत बरक़रार रखी वेठो आहे। उन्हनि ऐलान कंदे चयो त इजलास में 28 फरवरी ते सखर में सामूंडी ॿेटनि जे तहफ़ुज़, सिंध जे ज़मीननि ते गैर क़ानूनी कब्ज़े, तारी आबादकारी ख़िलाफ़ जलसो कयो वेंदो। इजलास में 28 फरवरी ते सखर में सामूंडी ॿेटनि जे तहफ़ुज़ ऐं सिंध जी लैंड माफ़िया जे गैर क़ानूनी कब्ज़नि ऐं सिंध में गैर मुल्कनि जी आबादकारी ख़िलाफ़ उन्हनि खे वतन वापसि मोकिलण लाइ सिंध एक्शन कमेटी जे प्लेटफॉर्म तां एहतिजाजी जलसो कयो वियो। इजलास में GSN महाज़ तरफ़ां 21 फरवरी ते सिंध असेंबली अॻियां ऐलान एहतिजाज जी हिमायत कई वई। एहतिजाज में कयो वियो त इजलास में इहो मुतालबो कयो वियो त सिंध समेत सॼे मुल्क मां खंभे गुम कयल शख़्सी कारकुननि खे आज़ादु कयो। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk